अस्सलाम वालेकुम। सना वुमेन काउंसिल जी तरफ़ां तव्हां सभिनीनि खे हिकु दफ़ा वरी वेलकम। असांजो मेंटल हेल्थ सीरीज़ जी इहो सेगमेंट 4 आहे ऐं अॼु असां जंहिं टॉपिक ते ॻाल्हायूं था उहो आहे OCD, ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर, जंहिंखे सिंधीअ में चइबो आहे आम ज़बान में वहम जी बीमारी। एंड विदाउट फर्दर ड्यू असां स्टार्ट कंदासीं पंहिंजे हिन प्रोग्राम खे। मां असांजी सना वुमेन काउंसिल जी मेंबर डॉक्टर मलिहा जुमानी खे रिक्वेस्ट कंदसि कि हू शी शुड टेक ओवर ऐं असांजे अॼु जे महिमान खे इंट्रोड्यूस कराइनि ऐं सेशन खे अॻियां वधाइनि। मलिहा, ओवर टू यू। Assalamu alaikum everyone. Thank you, Dr. Kalbani. Asan gad aji ahen Dr. Mehman, and welcome, Dr. Mehman. Thank you so much for joining us. It's a pleasure. Dr. Mehman jo taluka Sindh sa unan Isra University Hyderabad ma graduation kai, una khan poe Saudi Arabia aun Oman mein kam kare chuka hain. Pani core training psychiatry ji UK South Wales ma kaiya, and currently Dr. Mehman Cardiff United Kingdom mein ahen, practicing in general adult psychiatry. Association of Pakistani Physicians and Surgeons United Kingdom ja president hain, South Wales je chapter ja, and he is the joint secretary of the Sindh Doctors Association of UK. Welcome again, Dr. Mehman. Thank you so much for being a part of this mental health series. Aaj jo asanjo topic ahe obsessive compulsive disorder, jinke Sindhi zuban mein वहम जी बीमारी चाहिए थी सके. Let's start by talking about what is obsessive compulsive disorder या वहम जी बीमारी छा है और इनके असां कीअं था identify करे सघूं. Thank you very much, Malia. Before answering your question, I would like to thank Sana Women Council and to taking me on this board. And this presentation will be both in Sindhi and English, so I hope I would be able to address most of the question in this session. But if not, I'm more than happy to do another session, or if somebody wants to get back to me through you, I mean, I would be happy to answer. The question is jawab dinde the obsessive compulsive disorder जंहिंखे असां सवली सिंधी में चऊं त वहम जी बीमारी. हाणे हिन बीमारी में थींदो छा आहे त मरीज़ खे ख़्यालात ईंदा आहिनि उनजे ज़हन में जेके उनजे पंहिंजे ई सोच हूंदी आहे, पर नेगेटिव सोच हूंदी आहे ऐं उहा रिपीटेटिव हूंदी आहे. इहो सम्झण लाइ ज़रूरी आहे. ऐं उहा डिस्ट्रेसिंग हूंदी आहे, यानी मरीज़ हुन में जेको आहे कंफर्टेबल फील न कंदो आहे. ऐं तव्हांखे मिसाल ॾियां त कंहिं माण्हू खे इहो ख़्यालु अचे बार बार त मुंहिंजे दर जो लॉक मूं जेको आहे उहो बंदि न कयो आहे, तालो खुलियल आहे, ऐं उनजे नतीजे में उहा सोच रिपीटेडली सॼो ॾींहुं हुनखे बार बार अचे, 10 दफ़ा 20 दफ़ा 50 दफ़ा 100 दफ़ा पूरे ॾींहं में. ऐं उनजे रिज़ल्ट में हू कंपल्जन करे, यानी हुनखे कंपल्शन थिए, यानी हुनखे इहो ज़रूरत महसूसु थिए त आउं वञी बार बार चेक करियां त दरवाज़ो बंदि थियल आहे या कोन्हे. ऐं उहा उनखे डिस्ट्रेस इन लेवल ताईं थींदी आहे मरीज़ खे, जॾहिं अहिड़ा ख़्यालात ईंदा आहिनि त जेसि ताईं हू वञी चेक न कंदो आहे तेसि ताईं हू कंफर्टेबल फील न कंदो आहे, उनजी एंज़ाइटी लेवल इलाही वधी वेंदी आहे. दो ही नोज़ कि ही मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे, मुंहिंजे ज़हन में आहे, नेगेटिव आहे, आई वांट टू गेट रिड ऑफ दिस थॉट, but actually he's not in control of that process, so that's why he feels so uncomfortable. He has to do that particular task, which we call compulsion. So it has got two parts: obsessions, jinke vaham ji soch asan chau to zehn mein ai, and then it leads to compulsion. Ta hunke wo activity karni hundi hai ta jaise wo kando na ta he won't feel comfortable. Bi taanka misal ne common kenke yo khayal ache ta munja jeke hath kharab thiyan muke jarasim lagi man, and natije mein ucha pe kare ta penje hath ke ॾींहं में 50 खां 100 दफ़ा धोए पियो, एतिरे हद ताईं जो उनजा हथ छिलजी वञनि या हथ उनजा डैमेज थी वञे. इहे ॿ कॉमन तव्हांखे मूं मिसाल ॾिना आहिनि. अहिड़ी तरह सां कई क़िस्म जूं सोचूं अची सघनि थियूं, मज़हबी मामले में बि थी सघनि थियूं, सेक्चुअल इन नेचर बि थी सघनि थियूं, जंहिंमें मरीज़ इलाही डिस्कम्फर्ट हूंदी आहे. ऑफकोर्स अगरि कंहिं फैमिली मेंबर जे मुतलिक़ को अहिड़ो ख़्यालात अचे थो, रिलीजन जे कॉन्टेक्स्ट में को ख़्यालु अचे थो, देन ही फील्स सो गिल्टी एंड सो अनकंफर्टेबल अबाउट दैट. इवन टॉकिंग अबाउट दोज इश्यूज इज नॉट कंफर्टेबल. So that's why I wanted to take up this issue and give more information, so people should know that actually this is a disorder and anybody can have that, so they should get the right help. सही. जेको नेक्स्ट असांजो क्वेश्चन आहे उहो कुझु त तव्हां ऑलरेडी कवर करे छॾियो आहे कि हिन जा कॉमन अलामात ऐं साइंस एंड सिम्टम्स छा आहिनि, ऐं अगरि
तव्हांखे शक आहे तव्हांजे फैमिली मेंबर या कंहिंखे आहे त what should you be looking for? ये ॿ तव्हांखे मूं मिसाल आहिनि. ॿियो तव्हां ॾिसो हिकिड़ो माण्हू जीअं आहे जेको इलाही कंहिं बि पर्टिकुलर शइ ते इलाही ऑब्सेसिव आहे, उहा शइ हुनखे बार बार करणी. फॉर एग्जाम्पल माना असां सभु पंहिंजे घर जी सफ़ाई कंदा आहियूं. एवरीबडी वांट्स हिज और हर रूम टू बी टाइडी. पर हिकिड़ो माण्हू आहे उहो पंहिंजे कमरे खे ॾींहं में 100 दफ़ा साफ़ करे थो. देन इट इज़ समथिंग नॉट नॉर्मल. राइट. अहिड़ी तरह सां जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त जीअं होमवर्क या असाइनमेंट कंहिंखे कंप्लीट करणी आहे, एवरीबडी would like to give a double check on that and would ask somebody to have a look. But if somebody who is writing and erasing it 100 times in a day, then it is something not normal. Then you need to consult somebody and get some advice. या नमाज पढ़े पियो, हुनखे बार बार ख़्याल पियो अचे त मूं नमाज़ अलाए सही पढ़ी या कोन पढ़ी आहे, ऐं सही न पढ़ंदसि त हीअं थी वेंदो हूअं थी वेंदो. Then he just in a cycle and he constantly repeating that one prayer 5 times first, but he is doing that for hours. Then it is something not normal. Then they need to consult somebody. Okay, so the bottom line is that these are repetitive, bar achan variu. They are distressful to the person and in many ways negative. So negative. that is. And one more important point to differentiate is their person believes and he knows that these are his or her own thoughts. This is very important to understand. Okay, ठीक. Acha, hane in the condition kitri common are, should I mean, is this really very common in our society, or this is a rare disease? It is not uncommon, but if I give you in a layman terms, har 100 माण्हुनि मां तकरीबन 2 माण्हुनि खे इहा बीमारी ज़िंदगी में कंहिं न कंहिं स्टेज ते थींदी आहे. ठीक है. हर 100 मां 2 माण्हुनि खे. So this is the what we call epidemiology of this condition. Okay. The next question is there treatment? इन जो को इलाज आहे ऐं छा इलाज छा है इन बीमारी जो? Absolutely, it is treatable. काफ़ी सारे मिथ्स आहिनि असांजे मेंटल हेल्थ जे हवाले सां, जंहिंजे करे अनफॉर्चुनेटली स्टिग्मा जो प्रॉब्लम असांजी सोसाइटी में आहे. जीअं तव्हां इहो सवाल पुछो त अक्सर असांजा मरीज़ असांजा इहो सवाल पुछंदा आहिनि त छा इहो ट्रीटेबल आहे या सॼी उमिरि आउं जेको आहे ईअं रहंदुसि. न, ही बिल्कुलु ट्रीटेबल कंडीशन आहे ऐं ट्रीटमेंट तव्हां ज़रूरु ईंदसि, अॻियां तव्हांखे ॿुधाईंदसि त ट्रीटमेंट जी फॉर्म छा आहे. ऐं उन में ट्रीटमेंट खां पहिरीं ॿियो हिकिड़ो माण्हुनि जो अक्सर सवालात हूंदो आहे त जेको असांजी सोसाइटी में अक्सर माण्हू चवंदा आहिनि त यार जेकॾहिं आउं कंहिंखे ॿुधाईंदसि त मूंखे ऑब्सेसिव कंपल्सिव या वहम जी बीमारी आहे त माण्हू त मूंखे चवंदा तूं मेंटल आहीं. त आउं माण्हुनि खे सिर्फ़ु इहो आसान ज़ुबान में सम्झाईंदुसि, ॾिसो असांखे बजाए कंहिंखे स्टिग्मेटाइज़ करण जे असांखे हुननि सां हमदर्दी शो करणु खपे. ज़हन या माइंड असांजे जिस्म जो हिकिड़ो हिसो आहे. बिल्कुलु ईअं जीअं दिलि असांजे जिस्म जो हिकिड़ो हिसो आहे त दिलि जी कंहिंखे का बीमारी थिए थी, हाई ब्लड प्रेशर या हार्ट अटैक थिए थो ऐं हू ज़िंदगी भर हुनजे लाइ दवाऊं खाए थो. कंहिंखे पेनक्रियास जो प्रॉब्लम थिए थो, ही गेट्स डायबिटीज, देन ही इज ऑन इंसुलिन और ओरल हाइपोग्लाइसेमिक फॉर एवर. अहिड़ी तरह जिगर जो प्रॉब्लम थिए थो, देन ही गेट्स ट्रीटमेंट फॉर जिगर. सो इन द सेम वे माइंड और ब्रेन इज पार्ट ऑफ अ ह्यूमन बॉडी. So if that gets some chemical changes and somebody gets some illness, का बीमारी थिए थी जंहिंखे असां एंजाइटी चई सघूं था, डिप्रेशन या ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर, को बि डिसऑर्डर माइंड जो थिए थो त उन सां केरु मेंटल नथो थी वञे. इट इज सिंपली वन डिसऑर्डर ऑफ द वन पार्ट ऑफ द बॉडी. दिस इज वन थिंग. हाणे अचूं था पाण ट्रीटमेंट ते, त मलिया बिल्कुलु ट्रीटेबल कंडीशन आहे ऐं ट्रीटमेंट जा 2 हिन जा फेज़ हूंदा आहिनि. जेको इनिशियल अगरि केरु माइल्ड कंडीशन में अचे थो, सिम्पटम्स इलाही सीवियर न आहिनि, त असां उन स्टेज ते मरीज़ खे जेका पहिरीं असां ट्रीटमेंट लाइन ऑप्शन ऑफर कंदा आहियूं उनखे असां साइकोथेरेपी चवंदा आहियूं, जंहिंखे लेमन टर्म में तव्हां टॉकिंग थेरेपी चई सघो था, या सिंधी में अगरि बयानु करियूं त के टेक्निकल तरीक़े में ॻाल्हाए पंहिंजे मसइलनि खे हल करण जो हिकिड़ो तरीक़ो या अंदाज़ चई सघूं था. हाणे थेरापी अगेन उन्हनि जा बि डिफरेंट क़िस्म आहिनि, जंहिंमें 2 कॉमन ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर जे लाइ यूज़ थींदियूं आहिनि. हिकिड़ी थींदी आहे CBT, कॉग्निटिव बिहेवियरल थेरापी, ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे उनखे हिकिड़ो माहिर साइकोलॉजिस्ट या साइकेट्रिस्ट ई ऑफर करे सघे थो, हर माण्हू तव्हांखे नथो ऑफर करे सघे. ऐं ॿी थेरापी जेका मोस्ट कॉमन यूज़ थींदी आहे, असां उनखे शॉर्ट फॉर्म में ERP या एक्सपोजर रिस्पॉन्स प्रिवेंशन थेरापी चवंदा आहियूं. थोरो ब्रीफली सम्झाईंदो हलां, छो त नाला शायदि तव्हांखे ॾुखिया लॻनि या असांजे ॿुधण वारनि खे. ERP या एक्सपोजर रिस्पॉन्स प्रिवेंशन थेरापी बेसिकली ईअं हूंदो आहे
तो उन में तव्हां पंहिंजे साइकोलॉजिस्ट या साइकेट्रिस्ट सां गॾु वेही पंहिंजो एनालिसिस कंदा आहियो त तव्हांजा मेन वहम या ज़हनी सोचूं या ऑब्सेशंस छा आहिनि, कहिड़ियुनि शयुनि जे करे तव्हांखे वधीक एंज़ाइटी थिए थी। जीअं मूं तव्हांखे मिसाल ॾिनो त अगरि कंहिं माण्हू खे इन शइ सां वधीक प्रॉब्लम थिए थो त मुंहिंजे हथ ते जरासीम आहिनि ऐं मूंखे हर वक़्तु उनखे धोइणो आहे जरासीम खे साफ़ करण जे लाइ, ऐं हू ॾींहं में 50 खां 100 दफ़ा पंहिंजा हथ धोए थो। ऐं उन सां गॾु हुनखे इहा बि प्रॉब्लम आहे त अगरि आउं ॿाहिरि घर खां वेंदुसि मिसाल जे तौरु त कुझु न कुझु बुरो थी वेंदो या मूंखे का सिहत जो नुक़सानु थींदो या मुंहिंजे घर वारनि खे, इन करे उहो ॿाहिरि नथो वञे घर खां ऐं पंहिंजो पाण खे घर जे अंदरि कन्फाइंड करे थो। पोइ तव्हां उहा लिस्ट ठाहींदा पंहिंजे थेरापिस्ट सां गॾु, जंहिंमें सभ खां पहिरीं तव्हां उहे शयूं रखंदा जंहिंसां घटि तव्हांखे एंज़ाइटी थिए थी या जिन खे तव्हां आसानी सां डील करे सघो था। ऐं उन ईअं तव्हां लिस्ट ठाहींदे तव्हां लास्ट में उहे शयूं रखंदा जंहिंसां सभ खां वधीक तव्हांखे परेशानी थिए थी या तव्हां सभ खां वधीक डिफिकल्टी महसूसु करियो था उन्हनि शयुनि खे फेस कंदे। पोइ तव्हां स्टार्ट कंदा जंहिंसां तव्हांखे घटि एंज़ाइटी थिए थी, उन्हनि शयुनि खे तव्हां एक्सपोजर ॾींदा मरीज़ खे स्लोली ग्रेजुअली, ताकी मरीज़ जी एंज़ाइटी थोरी हुन सां घटि थिए ऐं पोइ तव्हां उन ते बिल्डअप कंदा एंड दिस इज़ हाउ यू गेट ऑन विद दिस थेरापी। ऐं इहा त थी वई थेरापी। ट्रीटमेंट जो ॿियो पार्ट आहे मेडिकेशंस, जंहिंखे असां ज़ाहिरी ॻाल्हि आहे चऊं था एंटी डिप्रेसेंट जेके या एंटी एंज़ाइटी मेडिकेशंस। त उहो एक्सप्लेन करण खां पहिरीं अगरि कंहिंखे थेरापी जे मुतलिक़ को क्वेश्चन पुछणो हुजे या का शइ क्लियर न हुजे त आउं उन्हनि खे क्लियर कंदो हलां त उन खां पोइ असां अॻिते मेडिसिन जे हवाले सां ॻाल्हायूं। तव्हांखे डॉक्टर मेमन इहो हूंदो ख़बर कि पाकिस्तान में कराची में हैदराबाद में इहो CBT या ERP जेको तव्हां चओ था इहो कोई साइकाइट्रिस्ट आहिनि जेके कनि था? जी बिल्कुलु पाकिस्तान में अवेलेबल आहे, बट अनफॉर्चुनेटली अगेन इन वेरी लिमिटेड स्पेसिस और प्लेसिस। जीअं कराची में आगा खान यूनिवर्सिटी हॉस्पिटल में साइकोथेरेपी जो प्रॉपर डिपार्टमेंट आहे, उहे इहे शाफ़र कंदा आहिनि। ऐं ॿियो कुझु ॿिया इंस्टीट्यूट आहिनि जेके साइकोलॉजी जा कराची में ऐं स्पेशली लाहौर ऐं इस्लामाबाद में जेके ऑफर कंदा आहिनि। एज़ फार एज़ आई नो अनफॉर्चुनेटली मुंहिंजे ख़्याल में हैदराबाद में मुंहिंजो न आहे ख़्याल त अञा ताईं अहिड़ी सर्विसिस आहिनि मौजूदु, but of course this is our responsibility in the long term to bring those services or skills back to our community. ऐं इंशाल्लाह असां कोशिशि कंदासीं त उहे सर्विसिस अॻियां हैदराबाद में शुरू थियनि त असांजी जेके अंदरूनी सिंध जा जेके दोस्त आहिनि असांजा उहे उन सर्विसिस मां फ़ाइदो वठी सघनि। बिल्कुलु। I think we can proceed to अगर medications जे बारे में स्पेसिफिकली तव्हां डिस्कस करण था चाहियो त असां उहो करे था सघूं। जी मलिया, मेडिकेशंस इन में असां सेकेंड स्टेज में स्टार्ट करण आहियूं, जंहिंखे असां पंहिंजे साइकोलॉजिकल टर्म्स या मेडिकल टर्म्स में चवंदा आहियूं हिकिड़ो ग्रुप आहे SSRI ग्रुप, सिलेक्टिव सीरोटोनिन रीअपटेक इनहिबिटर। इहो ज़ाहिर ॻाल्हि शॉर्ट फॉर्म SSRI आहे हुनजो। हाणे थींदो ईअं आहे त ज़ाहिर ॻाल्हि माण्हू अक्सर पुछंदा आहिनि त यार मूंखे इहा वहम जी बीमारी थी छो, ज़ाहिर ॻाल्हि दवाऊं आऊं छो खां, मूंखे इहा थी छो, पहिरीं सबब असां ॻोल्हियूं हुनजा त इहा थिए छो थी। राइट। त हर शइ जो मेडिकल साइंस में आंसर कोन हूंदो आहे, माना कॾहिं तव्हांखे सबब मालूम थी सघंदो आहे, कॾहिं तव्हांखे कोन ख़बर पवंदी आहे, पर जेको तहक़ीक़ साइंस जी हेसि ताईं जेको असांखे ॿुधायो आहे सो फॉर वॉट वी नो, त इन कंडीशन में ब्रेन में कुझु केमिकल चेंजिस थींदियूं आहिनि ऐं जेको हिकिड़ो हार्मोन जेको वी ऑल हैव गॉट इन अवर सिस्टम, वी कॉल इट सीरोटोनिन। सीरोटोनिन असां सभिनी जे ब्रेन में मौजूदु आहे, पर अनफॉर्चुनेटली जॾहिं अहिड़ा इश्यूज़ थींदा आहिनि त उन में उन्हनि जी लेवल या उनजो जेको एब्जॉर्प्शन या उनजो मेटाबॉलिज़म में कुझु चेंजिस अची वेंदियूं आहिनि, जंहिंजे करे मरीज़ खे इहे सिम्टम्स थींदा आहिनि। ऐं कुझु ॿिया कंडीशन थी सघनि था जीअं जेनेटिक यानी मोरूसी कंडीशन, यानी अगरि कंहिंजी माउ खे इहा बीमारी आहे त लाइकलीहुड और द चांसिस आर दैट डॉटर और सन, if compared to the rest of the population, he or she will have higher chances to get such condition. Stressful life events थी सघनि था जेके तव्हांजी इन्हनि शयुनि खे जनम ॾेई सघनि था, को हादसो, को इलाही सीवियर स्ट्रेस आहे, या हिकिड़ो माण्हू परफेक्शनिस्ट इन नेचर आहे, यानी he or she just want to have everything tidy in their house, in their life, they just want to be perfect all the time, everything has to be perfect in their life. So उहे माण्हू वधीक प्रोन हूंदा आहिनि इन कंडीशन जे, उन्हनि में ॿियनि जी निस्बत इन्हनि में जल्दी इहा कंडीशन डेवलप थींदी आहे। इहे मूं तव्हांखे कुझु सबब ॿुधाया आहिनि ऐं ज़रूरी कोन्हे त इहे सबब हुजनि, इन खां बग़ैर कॾहिं बज़ाहिर तव्हांजे साम्हूं को सबब न हूंदो आहे, स्टिल वन कैन गेट दिस कंडीशन। त इहा ईअं न आहे त इहा कंहिंखे ख़ासि माण्हुनि में थींदी आहे, anybody in the population can get this condition. So let's come back to the main topic of the treatment.
So I was about to tell you describe this SSRI group, which we call antidepressant or anti-anxiety. ताणे ॿुधण वारा असांजा ऑडियंस शायदि इहो सोचिनि त हिकिड़े पासे डॉक्टर ॻोल्ह पियो करे त ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर ऐं ट्रीटमेंट आउं सजेस्ट पियो करियां एंटी एंजाइटी ऐं एंटी डिप्रेशन. त बेसिकली एंटी एंजाइटी एंटी डिप्रेशन जेके असांजी मेडिकेशन आहिनि दे कवर लॉट ऑफ इश्यूज एंड ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर या सिंधी में वहम जी बीमारी is one of the form of anxiety disorders. So that is why I'm talking about treating with the anti-anxiety medication. And जॾहिं के माण्हू खे वहम जी बीमारी या ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर थींदो आहे त लॉन्ग टर्म में उहे माण्हू अगेन प्रोन हूंदा आहिनि त उन्हनि में डिप्रेशन थियण जा चांसिस इलाही हाई हूंदा आहिनि. So that's why we suggest this treatment. So basically it covers all the basic areas which we want to cover. Okay. Since we are on the topic of treatment, treatment कितरे अरसे लाइ continue कजे ऐं अगर के माण्हू साइकोथेरेपी तो करे चाहे वो CBT या ERP या उहा उन जा केतिरा सेशंस अमूमन फॉर एग्जांपल इवन इन द वेस्ट तव्हां थींदा आहिनि ऐं मेडिकल मैनेजमेंट जीअं तव्हां SSRIs मेंशन कया या एंटी एंजाइटी मेडिकेशंस उन ते माण्हू केतिरो अरसो is this something like a chronic condition like diabetes and hypertension or is this something जिन जे लाइ तव्हां थोरे अरसो ट्रीटमेंट वरिती and then you can stop? It's a very good question. I'm glad you have asked this. त इन में थींदो ईअं आहे मलिहा त कुझु परसेंट इन में मरीज़ ईअं हूंदा आहिनि जेके बग़ैर कंहिं ट्रीटमेंट जे बि बहितर थी वेंदा आहिनि जंहिंखे असां माना 1/4 चवंदा आहियूं. जेकॾहिं 4 मां 1 मरीज़ अहिड़ो हूंदो आहे जंहिं बग़ैर कंहिं दवा जे बग़ैर कंहिं थेरेपी जे हू पाण बहितर थी वेंदो आहे अगरि सिम्पटम्स हुनजा माइल्ड नोयत जा हूंदा आहिनि, इन तरह घणा सीवियर न हूंदा आहिनि. पर जिन मरीज़नि जी सिम्पटम्स जी जेका नोयत आहे उनखे मॉडरेट टू सीवियर हूंदी आहे उन्हनि खे असां थेरेपी ऐं पोइ फर्दर मेडिकेशन रिकमेंड कंदा आहियूं. विथ थेरेपी स्पेसिफिकली जेको CBT मूं तव्हांखे ॿुधायो कॉग्निटिव बिहेवियरल थेरेपी असांजो स्टैंडर्ड UK में जेको या वर्ल्ड वाइड तव्हां वेंदा त चवंदा आहिनि त 12 सेशन माना हिकिड़ो स्टैंडर्ड ट्रीटमेंट प्रोसेस हूंदो आहे. व्हेन आई से 12 सेशन दैट मीन्स पेशेंट खे हर हफ़्ते पंहिंजे थेरापिस्ट सां मिलणो हूंदो आहे, साइकोथेरापिस्ट या साइकियाट्रिस्ट जेको बि हुनखे ऑफर करे पियो. इहो कलाक जो सेशन हूंदो आहे हर हफ़्ते में हिकिड़ो ऐं तव्हां ईअं 12 हफ़्तनि ताईं इहा ट्रीटमेंट तव्हांजी हलंदी आहे टोटल 12 सेशन कंप्लीट करण जे लाइ. पोइ उन में मुख़्तलिफ़ शयूं हूंदियूं आहिनि. कुझु तव्हांखे होम टास्क ॾिनियूं वेंदियूं आहिनि, थेरापिस्ट तव्हांखे ॾींदो आहे कुझु होमवर्क त तव्हां घर वञी ही शयूं कंप्लीट करियो. ऐं कुझु हुन में एक्टिविटीज़ डायरी हूंदी आहे, स्लीप डायरी या डिफरेंट बिहेवियरल एक्टिवेशन जूं शयूं हूंदियूं आहिनि. काफ़ी सारियूं उहे स्पेसिफिक टेक्निक्स आहिनि जेके आउं हुते डिटेल में कोन ॻाल्हाईंदुसि पर मरीज़ खे कुझु शयूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि जेके हू घर ते वञी पाण एक्टिविटीज़ परफॉर्म करे वापसि पंहिंजे थेरापिस्ट वटि नेक्स्ट सेशन में खणी ईंदो आहे त थेरापिस्ट ऐं मरीज़ गॾिजी वेही उनखे ॾिसंदा आहिनि ऐं they will identify what other things we need to do or how we need to shape our therapy in the long term. And ERP वो तकरीबन तव्हां सम्झो 10 खां 12 सेशन. ठीकु आहे, सही. ऐं अगरि दवाऊं ते केयर शुरू थिए थो करे थो त उहो पोइ केतिरे अरसे जे लाइ कंटिन्यू थींदियूं? दवाउनि जो जेको ट्रीटमेंट आहे उन में कंहिंखे असां स्टार्ट करियूं था त यूजुअली असां मिनिमम चवंदासीं त उहो 6 महीननि ताईं त घटि में घटि उहो दवा इस्तेमालु करे. वंस यू स्टार्ट फीलिंग बेटर देन यू हैव टू एटलीस्ट कंटिन्यू फॉर नेक्स्ट 6 मंथ. दिस इज वेरी इंपॉर्टेंट. अक्सर मरीज़ छा कंदा आहिनि त जंहिं ॾींहुं दवा शुरू कंदा आहिनि उन ॾींहुं खां 6 महीना काउंट कंदा आहिनि. ईअं न, जॾहिं तव्हां मुकमल पंहिंजो पाण में बहितर महसूसु करियो था उन खां पोइ तव्हां 6 महीना घटि में घटि असां एडवाइस कंदा आहियूं इस्तेमालु करियो अगरि फर्स्ट एपिसोड आहे. पर कंहिंखे अगरि मुस्तकिल या कंडीशन रहे थी त पोइ 2 साल ताईं असां चवंदा आहियूं त माना अगरि सेकेंड एपिसोड त 2 साल ताईं इस्तेमालु करियो. उन खां पोइ तव्हां रिव्यू सिचुएशन करे सघो था. अगरि मरीज़ बहितर फील करे पियो हाणे हू सिम्पटम्स सां कोप करे सघे पियो त स्लोली ग्रेजुअली असां टेपर ऑफ करे मेडिसिन स्टॉप करे सघूं था. पर पाण कॾहिं दवाऊं बंदि न कजो छो त हिन दवाउनि खे बंदि करण सां कुझु विथड्रॉल इफेक्ट्स ईंदा आहिनि. इन करे तव्हांखे स्पेसिफिक एडवाइस ऐं मॉनिटरिंग सां हिननि खे स्लोली ग्रेजुअली बंदि करणो हूंदो आहे हिन दवाउनि खे. पर अगरि कंहिं मरीज़ खे मल्टीपल एपिसोड्स इन कंडीशन में थिया आहिनि त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे अगरि हू क्रॉनिक इशू थी थो वञे देन यू हैव टू परहैप्स बी ऑन दिस मेडिकेशन फॉर लाइफ टाइम. जीअं अगरि कंहिंजो ब्लड प्रेशर आहे उनखे कंट्रोल करण जे लाइ कंहिंखे लाइफ टाइम मेडिकेशन ते रहणो पवे थो. डायबिटीज़ खे कंट्रोल करण लाइ लाइफ टाइम मेडिकेशन ते कोई माण्हू रही सघे थो.
अहिड़ी तरह सां कंहिंखे अगरि माइंड जो को प्रॉब्लम आहे त हू मुस्तक़िल दवा ते रही सघे थो. इन में मुंहिंजे ख़्याल में कंहिंखे को परेशान न थियणु खपे. बिल्कुल इहो ई असां मैसेज कंसिस्टेंटली पंहिंजे ॿियनि सेशंस में बि ॾियण जी कोशिशि कई आहे कि इहा हिकिड़ी disease are like hypertension, diabetes, and it should be treated, these conditions should be treated as such. उन सां कोई इहो न आहे कि भाई आदत थी वई आहे छा. अगरि तव्हांखे ब्लड प्रेशर तो हाइपरटेंशन तो डायग्नोस थिए, तव्हां हुनजी दवा वठंदा आहियो लाइफ लॉन्ग. Hypercholesterolemia, diabetes, you do that. So these conditions are, should be considered similar. इहो न आहे कि हुनजी आदत थी वई, you need it. So I'm very glad that you brought that up. कुछ एड़ा, again circling back to what you said earlier कि कॾहिं कॾहिं माण्हुनि जी लाइफ में stressful times हूंदा आहिनि. Are some people more prone to getting this than others? Some traumatic events during childhood या अहिड़ी का भी risk factors? रिस्क फैक्टर में मलिया मूं जीअं ॿुधायो त को बि ट्रॉमेटिक इवेंट इन शइ खे जनरेट करे सघे थो. ऐं कंहिंजी बि अगरि फैमिली हिस्ट्री या मेंटल हेल्थ डिसऑर्डर जी, इवन कंहिंखे अगरि फैमिली में एंजाइटी जी हिस्ट्री आहे, डिप्रेशन जी हिस्ट्री आहे, या एज पर से ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर जी फैमिली में हिस्ट्री आहे, त उन्हनि जा फैमिली मेंबर्स दे आर मोर प्रोन टू गेट दीज कंडीशंस और एनी अदर मेंटल हेल्थ कंडीशन. ऐं उन खां अलावा जीअं मैं ॿुधायो टाइप ए पर्सनैलिटी, त जेके माण्हू उहा परफेक्शनिस्ट हूंदा आहिनि एंड दे जस्ट वांट एवरीथिंग टू बी 100% इन देयर लाइफ, they are more prone to get this condition in comparison to the rest of the population. Okay. So do you see this more in, let's say, high functioning professional groups such as physicians, executives, so on? Yes. When I say type A personality, I think I should explain it further. The high executives जेके आहिनि, या let's say जेके art में या जेके TV actress या professional इन type जा जेके हूंदा आहिनि, they want to have a particular figure, size or shape, anything, and they want to achieve it. So they just work very hard on that. So they're very perfectionist. They're working day and night to achieve that particular target. So they are very prone to get such condition. Okay. Media से related जेके actress या इन लाइ जेके models आहिनि, उन्हनि में relatively ये शायद थोड़ी वधीक थी सके थी. Okay. Another question that came to my mind कि जिन माण्हुनि खे OCD या वहम जी बीमारी आहे, are they at risk of developing other disorders? You mentioned कि depression थी सके उन्हनि में, but for example substance abuse, alcoholism, are they more prone to also getting getting diagnosed with a condition such as alcoholism or substance abuse? Again, it depends on which part of the world you're living. So because life is very different in Western culture if we compare with our subcontinent. त हिते छा थींदो आहे, असां वटि इन वेस्टर्न सोसाइटी में माण्हुनि जूं डिफरेंट कोपिंग स्ट्रैटेजीज़ हूंदियूं आहिनि. त अगरि कोई स्ट्रेस में आहे त हू कॾहिं कॾहिं स्ट्रेस खे कोप करण जे लाइ एक्सरसाइज कंदा आहिनि, साइकिलिंग कई, म्यूज़िक ॿुधो, सिनेमा हलिया विया, जिम हलिया विया. इहे हिन जूं इनिशियल कोपिंग स्ट्रैटेजीज़ हूंदियूं आहिनि. पर जॾहिं हुननि जूं इहे कोपिंग स्ट्रैटेजीज़ फेल थींदियूं आहिनि, then they think of why not to take a bit more alcohol to just subside my symptom. Of course, when they are into that state, then they've got a high chance to get into trouble, to be dependent of alcohol or other substances like cannabis, cocaine, depending on whatever they are using. Okay. But खुशकिस्मती सां असां जे मुआशरे में सब कॉन्टिनेंट जो ॻाल्हि पिया करियां, मिसाल तौर पंहिंजो सिंध, इंडिया, पाकिस्तान या जेको इहो सोसाइटी आहे, त उते असां वटि जेको सोशल असांजो फैब्रिक आहे उहो इलाही स्ट्रॉन्ग आहे, या फैमिली डायनामिक्स जंहिंखे असां चऊं त फैमिली सिस्टम, उहो इलाही स्ट्रॉन्ग आहे. असां वटि दोस्ती वास्तो फैमिली, त तव्हांखे ॿी सारी सपोर्ट इलाही हूंदी आहे जॾहिं तव्हां अहिड़े के प्रॉब्लम जो शिकार हूंदा आहियो. त जॾहिं तव्हां वटि एॾियूं सारियूं ॿियूं एडिशनल फैसिलिटीज़ या तव्हां वटि कोपिंग स्ट्रैटेजीज़ हूंदियूं आहिनि, त वेरी रेयरली असांजा माण्हू इन्हनि शयुनि तरफ़ वेंदा आहिनि ऐं इन्हनि शयुनि जो शिकार थींदा आहिनि. बट जस्ट वांट टू हाईलाइट दैट देयर इज़ नो डायरेक्ट कनेक्शन. त अगरि कंहिंखे को मेंटल हेल्थ डिसऑर्डर आहे, चाहे एंजाइटी, डिप्रेशन या ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर, त उहो अल्कोहल या उहो ॿियो ड्रग्स जी तरफ़ वञे, हिननि जो पाण में डायरेक्ट को कनेक्शन न आहे. बट ऑफकोर्स जीअं मूं ॿुधायो त जेकॾहिं
ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर जे करे को माण्हू सीवियर डिप्रेशन जो शिकार थी थो वञे ऐं पंहिंजे डिप्रेशन सां कोप कोन पियो करे सघे, then yes, he or she is more prone to get into these things. Okay. Okay. कंहिं असांखे मैसेज मोकिलियो आहे कि अगरि मेडिकेशन या पोइ साइकोथेरेपी बि सूट नथी करे, मेडिकेशन नथी सूट करे and psychotherapy doesn't work, then what do you do? Well, I think I'm always optimistic that these things will work for my patient, but अहिड़ा cases बि थींदा आहिनि जॾहिं तव्हां medicine बि offer कंदा आहियो, psychotherapy बि तव्हां try कई आहे, but they fail, which is very much possible, and we have seen cases like that as well in my real practice. त हिकिड़ी अगरि मेडिसिन फॉर एग्जांपल फेल थी, ऐं तव्हांखे मिसाल या मोस्ट कॉमन असीं जेका प्रिस्क्राइब कंदा आहियूं, लेट्स से सर्टलिन, उहा मूं प्रिस्क्राइब कई कंहिं माण्हू खे ऐं असां सफिशिएंट टाइम ॾिनो हुनखे. यूजुअली इट टेक्स अबाउट 2 to 4 weeks before you could even see any benefit of this medication. पोइ असां हुनजी ज़ाहिर ॻाल्हि आहे मैक्सिमम डोज हम ट्राई कंदासीं. स्टार्टिंग डोज हुनजो 50 मिलीग्राम अ डे आहे. अगरि उन ते मूंखे रिस्पॉन्स कोन पियो मिले कंहिं मरीज़ में, I would increase up to 75, then 100, then 150. I go up to maximum of 200 milligram for sertraline, for example. Sertraline maximum would try kai, no benefit. Psychotherapy offer kai, no benefit. Yes, in those sort of things, if psychotherapy was offered before the treatment, before the pharmacological treatment, medicine, I might think of considering both together. The psychotherapy and medicine गॾु try करियो. अगर condition कंहिंजी moderate to severe आहे त असां उन में ॿई शयूं गॾु बि करे सघूं था ऑफर. ऐं मेडिसिन में अगर हिकिड़ी मेडिसिन कम न कयो, there are other options. We can think of some other medications. जीअं old generation antidepressant आहिनि, या उन में हिकिड़ो most common use थींदी आहे जॾहिं अहिड़ी सिचुएशन असां पहुचंदा आहियूं त क्लोमिफेरामीन हिकिड़ी दवा आहे जेका मोस्ट कॉमन असां यूज़ कंदा आहियूं. सही. त मतलब इन में पेशेंट खे इहो डिस्करेज न थियणु खपे, पंहिंजे डॉक्टर सां फॉलो अप कंटिन्यू कयो ऐं टॉक टू देम अबाउट द फैक्ट दैट तव्हांजा सिम्टम्स कंट्रोल न आहिनि, so that they can either adjust the dose of your medication or perhaps change it. Absolutely. Maliha, asanji audience mein hikdo, there is a question. Reshma wants to ask a question. I have chronic fatigue syndrome. So I am on Cymbalta medication. I don't know the exact dose, but will I be on this medication for the rest of my life, or are there ways, is it possible with proper routine and healthy diet and exercise, I can reduce the medication? Well, Rashman, first of all, I would like to know what medication you are taking. Then Cymbalta. I would be in Cymbalta for chronic fatigue syndrome. Okay. Well, chronic fatigue syndrome has nothing to do with any mental health disorder like anxiety, depression, or OCD. So it is a separate, different condition. Okay. And number two, I mean, usually, again, with the chronic fatigue syndrome, advice would be try the lifestyle adjustment first. Like you mentioned yourself, diet changes, having a proper sleep time, having a sleep schedule, routine activities, and to have a busy life. Not if you're not doing anything, of course, then it will further affect you, will have a knock-on effect on you. And the medication you mentioned, I'm really sorry, I don't know about this medication. I've never heard about it. Perhaps I can look into that and maybe it is a brand name. It's an SSRI. Yeah, it's SSRI. That's fine. Yeah, I mean, it's not a lifeline medication. As I said, that for any mental health condition, it depends on the severity and the nature of the condition. Sometimes we prescribe just for 6 months, sometimes even a brief course, and sometimes for 2 years. And if somebody who has got a really severe symptomatic condition and which has been ongoing for a number of years, of course, in that situation, we would recommend to take it as long as they are benefiting from the medication. Okay, thank you, G. Thank you so much. My pleasure. It's specifically duloxetine. That's what Cymbalta is. Yes, okay. It is similar sort of medication.
we don't have any further questions on the chat. So there are a few questions. Okay. Dr. Maiman असांजे हिकिड़ी जो Facebook ते ॾिसनि पियूं उन्हनि डायरेक्ट मैसेज कयो आहे ऐं पुछियो आहे कि SSRIs, SNRIs या जो बि मेडिकेशंस तव्हां वठो था पिया हुन खे जॾहिं ख़तम लाइक वंस यू डिसाइड कि हाणे इनखे ख़तम करणो आहे त छा अब्रप्टली ख़तम कबो आहे या कीअं कबो आहे तव्हां उन्हनि खे थोरो एक्सप्लेन कंदा टेपरिंग डाउन जो फिनोमेना? जी बिल्कुलु न कॾहिं बि इन्हनि दवाउनि खे जॾहिं मूं पहिरीं तव्हांखे ॿुधायो त पाण बंदि न कजो अक्सर मरीज़ जो ग़लती कंदा आहिनि when they start feeling better जॾहिं लॻंदो आहे त हाणे मुंहिंजा सिम्पटम कंट्रोल में आहिनि हू पाण छा कंदा आहिनि पाण ई डिसीजन यूनिलैटरल वठंदा आहिनि दवा बंदि करे छॾींदा आहिनि what happens next जॾहिं तव्हां पाण दवा बंदि कंदा आहियो त असांजे जिस्म में जॾहिं तव्हां फॉर एग्जाम्पल 6 महीना या 2 साल उहा दवा वरिती आहे त हिकिड़ी लेवल कॉन्स्टेंट मेंटेन हूंदी आहे उन दवा जी हाणे ऑल ऑफ सडन जॾहिं उन दवा जी लेवल में ड्रॉप ईंदो त ऑफकोर्स विथड्रॉल सिम्पटम थींदा तव्हांखे ऐं विथड्रॉल सिम्पटम जेके मोस्ट कॉमन मरीज़ एक्सपीरियंस कंदा आहिनि जंहिंमें रनी नोज़ थींदो आहे नक मां पाणी वहणु अख मां पाणी वहणु ज़ुकाम वारी फीलिंग तव्हांखे महसूसु थियणु मथे में सूर चक्कर अचणु डिज़ीनेस फील थियणु टायर्डनेस इरिटेबिलिटी निंड जो मुतासिर थियणु ऐं इवन जेके सिम्पटम्स पहिरीं तव्हांखे हुआ उन सिम्पटम्स जो वापसि अची वञणु इहे सभु शयूं पॉसिबल आहिनि अगरि तव्हां एब्रप्टली बंदि कंदा त मुंहिंजी एडवाइस इहा आहे जेके बि दोस्त इन्हनि मेडिसिन्स ते आहिनि कॾहिं बि पाण दवा बंदि न कजो हमेशह कंहिं साइकेट्रिस्ट जी मशवरे सां ई उन्हनि खे बंदि करिणो आहे ऐं असांजी एडवाइस हूंदी आहे त असांखे स्लोली ग्रेजुअली टेपर ऑफ कंदा आहियूं जीअं मिसाल तौरु अगरि को मरीज़ सर्टलिन वठे पियो 200 मिलीग्राम जेको मैक्सिमम डोज हुन दवा जो आहे ऐं हाणे मूंखे लॻे थो मरीज़ बहितर आहे मरीज़ बि इहो फील करे थो त असांखे इहा दवा हाणे बंदि करणु खपे त आउं हुनखे छा कंदुसि त 200 मां डोज घटाए 150 मिलीग्राम कंदुसि 2 हफ़्तनि जे लाइ पोइ वरी 150 खां घटाए 100 मिलीग्राम कंदुसि नेक्स्ट 2 हफ़्तनि जे लाइ उनखां पोइ वरी आउं हुनखे घटाए 50 कंदुसि नेक्स्ट 2 हफ़्तनि लाइ त मुंहिंजो हिकिड़ो एवरेज मुंहिंजो प्लान इहो हूंदो त आउं 4 खां 8 हफ़्तनि में उन्हनि खे स्लोली ग्रेजुअली उन दवा खे बंदि कंदुसि छो त उनजे विच में आउं मॉनिटर कंदो रहंदुसि अगरि किथे मूंखे लॻो त हुनखे मरीज़ खे इलाही विथड्रॉल सिम्पटम थियनि पिया या ॿियो सिम्पटम्स वापसि अची विया आहिनि देन आई कैन रीटाइट्रेट द मेडिकेशन थैंक यू वेरी मच डॉक्टर मेमन हिकिड़ो ॿियो असांखे सवाल डायरेक्टली आयो आहे ऐं उहो इहो आहे त असांजी हिकिड़ी भेण आहे जो वेस्टर्न कंट्री में रहनि थियूं दे आर नॉट स्पेसिफाइंग कि किथे थियूं रहनि पियूं उन्हनि खे सीवियर डिप्रेशन विद सम OCD बार बार पंहिंजा हथ धोईंदियूं आहिनि ऐं हुननि खे डॉक्टर इहो बि चयो आहे त साइकोथेरेपी लाइ चयो आहे पर हू चवनि थियूं त मसइलो इहो आहे त जॾहिं बि मां साइकोथेरेपी लाइ वञा थी छो त हिते सॼा जो बि काउंसलर्स आहिनि हू अंग्रेज़ी में ॻाल्हाइनि था मूंखे सम्झ में नथो अचे ऐं मां एतिरी कंफर्टेबल न आहियां त मूंखे छा करणु खपे छा मां पोइ साइकोथेरेपी मुंहिंजे लाइ फ़ाइदेमंद कोन्हे त छा मां उनखे ख़तमु करे छॾियां बंदि करे छॾियां तव्हां हिन जे बारे में छा एडवाइस कंदव? I would still advise के तव्हां को जेकॾहिं तव्हांखे लैंग्वेज बैरियर आहे या प्रॉब्लम आहे त तव्हां अगरि तव्हांखे अंग्रेज़ी बिल्कुलु नथी अचे that's very different story altogether पर अगरि तव्हां थोरो घणो ॻाल्हाए ऐं सम्झी सघो था still my advice will be that it will be beneficial उन में तव्हां थोरो सो पंहिंजो ज़हरी ॻाल्हि उनखे मॉडिफाई शयुनि खे करे सघो था आई एम श्योर अगरि तव्हां मोबाइल वधीक यूज़ करे सघनि थियूं ऐं गूगल ट्रांसलेट जी फैसिलिटी उन्हनि वटि आहे त थोरो घणो शयूं एडॉप्ट तव्हांखे करणियूं पवंदियूं थेरापिस्ट खे बि थोरी शयूं मॉडिफाई करणियूं पवंदियूं ऐं मरीज़ खे बि थोरो पंहिंजो पाण खे मॉडिफाई एडॉप्ट करणो पवंदो अकॉर्डिंग टू देयर नीड त इहो को हार्ड एंड फास्ट न हूंदो आहे त जेको सेट रूटीन आहे असां उन हिसाब सां ई हलूं कॾहिं कॾहिं मरीज़ जे हिसाब सां असांखे शयूं थोरी मॉडिफाई करणियूं पवंदियूं आहिनि त मुंहिंजे ख़्याल में ॻाल्हाइणु खपे पंहिंजे थेरापिस्ट सां हुनखे एक्सप्लेन करणु खपे त मुंहिंजी ही डिफिकल्टी आहे and I'm sure they will be happy to look into that to facilitate that as much as they can. And I think on that topic, Ilhai hospitals, JK, translation services offer Kandiwen through phone, computers, and as you said, Google Translate is a very good resource as well. And बिल्कुलु ऐं मलिए थी सघे तो उन्हनि जो कोई फैमिली मेंबर जेको उन्हनि सां गॾु वञे अकम्पनी करे सघे उन्हनि खे जंहिंमें मरीज़ खे बि कोई इशू न हुजे थेरापिस्ट खे बि कोई एतिराज़ न हुजे ऐं उहो अंग्रेज़ी आराम सां सम्झी सघे थो त मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो इहो बि तरीक़ो आहे उन शइ खे फैसिलिटेट करण जो. बिल्कुलु. अच्छा असांजो हिकिड़ी डॉक्टर फ्रेंड आहे जो कि हिन वक़्तु ऑस्ट्रेलिया में बेस्ड आहे हुननि बि हिकिड़ो डायरेक्ट सवाल कयो आहे कि
Does depression give rise to OCD, or the OCD gives rise to depression? It could be vice versa. It could be both ways. But usually OCD leads to depression in the long term. But anybody who has got depression, he or she may get OCD. So this is not unlikely. One can get that. Okay. Maliha, do you have any questions sent to you directly? न मूं वटि जेके हुआ उहे मां मेंशन करे वरिता. ॿियो असांखे हिकिड़े असांजे पार्टिसिपेंट मुनीर भट्टी साहब मैसेज कयो आहे कि आई एम अ सिंधी ह्यूमनिस्टिक इंटीग्रेटिव थेरेपिस्ट बेस्ड इन इस्तांबुल टर्की and he provides online mental health therapy services. उन्हनि पंहिंजो नंबर शेयर कयो आहे. If you can please share this on our main Facebook group so that people can approach you if they would like directly. Please do that. I mean, I think this would be a good service. जिन माण्हुनि खे जीअं तव्हां चयो कि साइकोथेरेपी सां एक्सेस न आहे रिमोट एरियाज ऑफ सिंध में, उहे डेफिनेटली, or even otherwise if someone wants to reach out to him, they can get his information from the Facebook page. मली हिकिड़ी ॿी शइ शायदि तव्हां में परप्स असां हुन ते न ॻाल्हायो आहे त जेको अक्सर मरीज़ असां खां सवाल पुछंदा आहिनि त आर दीज़ मेडिसिन्स एडिक्टिव? Right. So आउं उन्हनि खे ॿुधाईंदुसि त न, बिल्कुलु ही मेडिसिन एडिक्टिव न आहिनि. So you don't need to worry at all that if you start taking antidepressant or anti-anxiety medication, then people think like, oh, it is like alcohol or it is like cannabis or cocaine, then I have to be on these medication for life ever, or I won't be able to function without taking these medication. नहीं, ये बिल्कुल ना है. ही medicines बिल्कुल भी addictive कोन्हे. ज़ाहिरी ॻाल्हि आहे, जेसि ताईं बेनिफिट मूं चयो तव्हांखे मरीज़ खे पहुचे पियो, तेसि ताईं असांजी एडवाइस हूंदी त वठो उन्हनि खे. पर हिन खे हमेशह रिव्यू करे सघिजे थो ऐं स्लोली ग्रेजुअली इनखे स्टॉप करे सघिजे थो. अगरि कंहिंजी तबियत में बिल्कुलु बहितरी अची वई आहे ऐं मूं दवा स्टॉप करे छॾी उन मरीज़ जी, त उनखे ईअं कॾहिं बि न थींदो महसूस त न हाणे मूंखे दवा जी तलब थिए पई, आई एम क्रेविंग फॉर दैट मेडिसिन, सो आई हैव टू गो एंड गेट इट एंड बाय इट. ईअं कोन थींदो आहे. बट वन थिंग विच इज़ वेरी इंपॉर्टेंट टू लिसन हियर. हाणे जॾहिं मूं एंटी एंज़ाइटी मेडिकेशन जो जॾहिं ज़िक्र ते कयो आहे त उन में थोरी कंफ्यूजन अची वेंदी आहे माण्हुनि में. जेके गाइडलाइंस आहिनि जेके दुनिया भर में, जीअं असांजे यूके में नाइस गाइडलाइंस असीं फॉलो कंदा आहियूं या मोस्टली गाइडलाइन, त एंटी एंज़ाइटी जे लाइ जेका फर्स्ट लाइन मेडिकेशन असांखे एडवाइस थियल आहे उहो तव्हांखे मरीज़ खे प्रिस्क्राइब करणी आहे SSRI ग्रुप, जंहिंजे मुतलिक़ असां पहिरीं थोरी देरि पहिरीं ॻाल्हाए चुका आहियूं. वेरी शॉर्ट टर्म जे लाइ हफ़्ते 2 हफ़्ते जे लाइ तव्हां उन्हनि खे बेंज़ोडाइज़ेपिन ग्रुप जी दवा बि इस्तेमालु कराए सघो था. जीअं असां वटि पाकिस्तान में मोस्ट कॉमन यूज़ थींदी आहे एल्प्राज़ोलाम, जेका अमेरिका में तव्हां वटि शायदि यूज़ थींदी हुजे. 81 जे नाले सां इलाही कॉमन पाकिस्तान में इहा दवा ईंदी हुई कंहिं वक़्त में. आई एम नॉट श्योर कि अञा बि शायदि अचे थी, पर यूके में असां वटि उन ते पाबंदी आहे. एल्प्राज़ोलाम माना हिते यूज़ कोन थींदी आहे. कुझु फैटेलिटीज़ रिपोर्ट थियूं, देन दे हैव स्टॉप्ड इट. पर ॿियूं बेंज़ोडाइज़ेपिन ग्रुप जूं, डायज़ेपाम मोस्ट कॉमन, असां शॉर्ट माना जेको आहे पर्पज़ जे लाइ हफ़्तो 2 हफ़्ता असां यूज़ कंदा आहियूं. जॾहिं कंहिं माण्हू जी एंज़ाइटी लेवल स्काई हाई हूंदी आहे, एतिरी जो मतिलबु तव्हांखे लॻंदो आहे दैट येस वी हैव टू ब्रिंग इट डाउन वेरी क्विकली, पोइ असां हफ़्ते या 2 हफ़्तनि जे लाइ उनखे बेंज़ोडाइज़ेपिन यूज़ कराईंदा आहियूं. पर वी हैव टू बी वेरी केयरफुल. बेंज़ोडाइज़ेपिन ग्रुप जूं दवाऊं जेके आहिनि, यस दे आर एडिक्टिव. ऐं को माण्हू उन्हनि ते वञे थो ऐं मुस्तक़िल सिर्फ़ु उहो ई पंहिंजे सिम्पटम्स खे कंट्रोल करण जे लाइ सिर्फ़ु बेंज़ोडाइज़ेपिन ग्रुप जी दवाऊं यूज़ करे पियो, जंहिंमें जीअं मूं ॿुधायो डायज़ेपाम आहे हिकिड़ी, क्लोनाज़ेपाम वेरी कॉमनली पाकिस्तान में प्रिस्क्राइब थींदी आहे, रिवोट्रेल जे नाले सां ईंदी आहे. मूं ॾिठो आहे मरीज़नि खे लाइफ लॉन्ग उते जगह अनफॉर्चुनेटली असांजा डॉक्टर्स उते लाइफ टाइम रिवोट्रेल ते रखंदा आहिनि, विच इज़ एब्सोल्युटली मेल प्रैक्टिस. ऐं मरीज़ जो तव्हां इलाही सारो नुक़सानु करे पिया सिर्फ़ु पंहिंजे 2 रुपयनि जे फ़ाइदे जे करे, ताकी मरीज़ जी रिवोट्रेल पूरी ज़िंदगी हलंदी रहे, विच इज़ अ वेरी बैड प्रैक्टिस. त इहे जेके ग्रुप्स जी दवाऊं आहिनि, तव्हां मरीज़नि खे इलाही केयरफुल इस्तेमालु करणी पवंदियूं. 2 हफ़्ता 4 हफ़्ता मैक्सिमम विथ मॉनिटरिंग तव्हां इस्तेमालु करे सघो था. पर जॾहिं 4 हफ़्तनि खां वधीक तव्हां इहे दवा इस्तेमालु करियो था, योर बॉडी स्टार्ट टू बिकम एडिक्टिव ऑफ दोस मेडिकेशन. पोइ तव्हांखे स्लोली ग्रेजुअली उनखे वीन ऑफ करे स्टॉप करणो पवंदो आहे. Right. इन में वैलियम ऐं ज़ेनेक्स इन ही ग्रुप ऑफ मेडिकेशन Absolutely. वैलियम डायज़ेपाम जो तव्हां ट्रेड नेम चई सघो था. ऐं ज़ेनेक्स आई गेस प्रोबेबली इफ आई एम नॉट
it is the same thing, alprazolam or maybe lorazepam, something like that. इस्माइल तव्हांखे मां हिते इहो बि चवंदसि प्लीज़ असांजे ॿुधण वारनि खे ॾिसण वारनि खे ॿुधायो त अक्सर मां पाकिस्तान में ॾिठो आहे लोराज़ेपैम डायज़ेपैम निंड लाइ वठंदा आहिनि, हुननि खे राति जो निंड न ईंदी आहे त हुननि जा डॉक्टर्स हुननि खे प्रिस्क्राइब कंदा आहिनि ऐं उहो अलाए केतिरे अरसे खां नॉक्टोमेट जे नाले सां ऐं अलाए कहिड़े कहिड़े नाले सां पाकिस्तान में आहिनि। प्लीज़ असांजे माण्हुनि खे प्लीज़ जो ॾिसनि था ॿुधायो त इहो निंड जी दवा कोन आहे, निंड लाइ असांजी वटि ॿियूं ॿिया ऑप्शंस आहिनि। प्लीज़ अगरि तव्हां हिन खे एक्सप्लोर करे सघो। न बिल्कुलु, थैंक यू इरम, इहो इलाही तव्हां सुठो इम्पोर्टेंट पॉइंट हिते रेज़ कयो त ऐं दवाउनि ते अचण खां पहिरीं हिकिड़ी ॿी शइ हाईलाइट कंदो हलां त निंड जो अगरि कंहिंखे प्रॉब्लम आहे, so please understand nind jo problem could be one of the symptoms of having depression, or it could be one of the symptoms that somebody is having anxiety. ज़रूरी कोन्हे त निंड तव्हांजी आउट ऑफ कॉन्टेक्स्ट तव्हां सम्झो सिर्फ़ु निंड जो इशू आहे, ॿियो को मूंखे मसइलो ई कोन्हे, हाणे मूंखे सिर्फ़ु निंड जी दवा वठणी आहे, ईअं न हूंदो आहे। पूरो तव्हांखे असेसमेंट करणु खपे त जीअं डिप्रेशन में माण्हू खे निंड जी ख़राब थी वेंदी आहे ऐं एंज़ाइटी जे मरीज़ खे निंड न ईंदी आहे या घटि ईंदी आहे, त इट कुड बी वन ऑफ द सिम्टम ऑफ दोज़ कंडीशंस, दैट इज़ वन थिंग। ऐं पाकिस्तान में तव्हां बिल्कुलु सही पॉइंट आउट कयो त माण्हू सिर्फ़ु उनखे त मूंखे निंड नथी अचे ऐं उहो जी खटमटा वठिबा आहिनि, जी टॉफ़ियूं वठिबियूं आहिनि, ईअं इन्हनि मेडिसिन्स खे यूज़ कंदा आहिनि, पाण वठी ईंदा आहिनि, कॾहिं डॉक्टर खे ॾेखारण जी ज़रूरत महसूसु कोन कंदा आहिनि, स्टोर ते वञी पाण वठी ईंदा आहिनि, विच इज़ आई वुड सजेस्ट कि इलाही ख़राबु शइ आहे। तव्हां पंहिंजी सिहत जो पाण नुक़सानु पिया करियो, त ईअं कॾहिं बि न करियो, अहिड़ियूं दवाऊं कॾहिं बि पंहिंजी मर्ज़ी सां इस्तेमालु न करियो। ऐं अगरि को डॉक्टर बि तव्हांखे एडवाइस करे पियो इन ग्रुप्स जूं दवाऊं, ज़ैनेक्स थी वियो या ॿी मूंखे हाणे ज़हन त न लॻियो, पर पाकिस्तान में इलाही कॉमन उहा शइ यूज़ थींदी आहे, त अहिड़े क़िस्म जूं जेके दवाऊं तव्हांखे रिवोट्रल थी वियो, त तव्हां 2-4 हफ़्तनि खां वधीक केरु इस्तेमालु, तव्हांखे को डॉक्टर चए थो 6 महीना इस्तेमालु करणी आहे या साल इस्तेमालु करणी आहे, त मुंहिंजे ख़्याल में तव्हांखे हुन डॉक्टर खे क्वेश्चन करणु खपे त माना गाइडलाइन छा थियूं चवनि ऐं तव्हां मूंखे साल छो था इस्तेमालु करणु चाहियो, छो त गाइडलाइन इहो आहे तव्हां 2-4 हफ़्तनि खां वधीक इहा दवा तव्हांखे इस्तेमालु न आहे करणी। वेरी रेयर केसिस असां हुनखे थोरो लॉन्ग टर्म इस्तेमालु कंदा आहियूं, पर इहे शयूं अगरि तव्हां मुस्तक़िल यूज़ कंदा त ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हां पंहिंजो पाण खे हुन दवाउनि जो शिकार पिया करियो। पोइ जीअं माण्हू को शराब अगरि मुस्तक़िल पीए थो त पोइ शराब छॾणु हुनजे लाइ हिकिड़ो प्रॉब्लम थी वेंदो आहे, या को माण्हू कैनबिस यूज़ करे थो त कैनबिस खे छॾणु हुनजे लाइ हिकिड़ो प्रॉब्लम थी वेंदो आहे। अहिड़ी तरीक़े सां तव्हां अगरि वैलियम, ज़ैनेक्स ऐं रिवोट्रल या इन ग्रुप जूं दवाऊं तव्हां अगरि लॉन्ग टर्म इस्तेमालु कंदा त पोइ तव्हांजे लाइ एडिक्शन जो प्रॉब्लम थी वेंदो। रही ॻाल्हि निंड खे एड्रेस करण जी, तव्हां वरी चवंदसि निंड खे तव्हांजी असेसमेंट करायो, मे बी एंज़ाइटी जे करे निंड ख़राबु हुजे या डिप्रेशन जे करे या OCD जे करे, त अगरि तव्हां OCD खे ट्रीट कंदा, एंज़ाइटी खे ट्रीट कंदा, डिप्रेशन खे ट्रीट कंदा, त तव्हांजी निंड ऑटोमेटिक बहितर थी वेंदी। ऐं निंड खे बहितर करण जी ॿियूं कई स्ट्रेटजीज़ हूंदियूं आहिनि, एक्सरसाइज इज़ वन ऑफ देम, पर एक्सरसाइज ॾींहं में कजे, न कि शाम जो। अगरि शाम जो लेट इवनिंग एक्सरसाइज कंदा त उन सां निंड अञा तव्हांजी वधीक ख़राबु थींदी। ऐं कुझु शयूं अवॉइड कजनि जंहिंसां निंड तव्हांजी बहितर थी सघे थी। मिसाल तौरु अगरि को माण्हू स्मोकिंग करे थो त उन में ज़ाहिरी ॻाल्हि आहे निकोटीन आहे, ऐं को कैफीन घणी यूज़ करे थो, कॉफ़ी घणी पीए थो शाम में या राति में, चॉकलेट घणा खाईंदा, फिज़ी ड्रिंक्स कोका कोला या स्प्राइट इन क़िस्म जी शयूं शाम में इवनिंग में उहो घणो इस्तेमालु कनि था, त इहे सभु शयूं तव्हांजी निंड खे अफेक्ट कंदियूं, ख़राबु कंदियूं। त इन्हनि शयुनि खे तव्हां अवॉइड करियो, रूटीन रखो पंहिंजी लाइफ में, डे में एक्सरसाइज करियो। इन्हनि ऐं शाम में तव्हां माना जेकॾहिं हॉट बाथ वठी सघो था त उहो वठो, या पेपर जेको बुक आहे उनखे रीड करियो बेड टाइम ते। इहे सभु शयूं तव्हांखे टेक्निक्स हेल्प करे सघंदियूं तव्हांजी स्लीप खे इम्प्रूव करण जे लाइ। अगरि इन्हनि सां तव्हांखे हेल्प नथी मिले ऐं तव्हां सम्झो था निंड अञा बहितर न थी आहे, त ॿियो स्पेसिफिक मेडिसिन जो ग्रुप आहे जंहिंखे असां ज़ी ड्रग्स चवंदा आहियूं, ज़ी फॉर ज़ेब्रा। उन में ज़ोपिक्लोन हिकिड़ी दवा आहे, या ज़ोल्पीडेम हिकिड़ी दवा आहे। इहे शॉर्ट एक्टिंग आहिनि, यानी इन जा लॉन्ग टर्म हैंग ओवर इफेक्ट कोन हूंदा आहिनि। जीअं अगरि केरु डायज़ेपाम या लोराज़ेपाम कंहिंखे ॾियूं था या रिवोट्रल, त सुबुह जो मरीज़ उथंदो आहे त उनखे हैंग ओवर इफेक्ट सॉर्ट ऑफ फीलिंग थींदी आहे, डिज़ीनेस, लाइट हेडेडनेस थींदी आहे। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे उनखे सुबुह ड्राइव करिणो हुन मरीज़ खे, हुनजी जॉब इन नेचर जी आहे, राति जो लोराज़ेपाम वरिती आहे या रिवोट्रल वरिती आहे ऐं सुबुह जो ड्राइव करे थो अर्ली मॉर्निंग, त इट कुड बी वेरी डेंजरस। तव्हां पंहिंजो पाण खे इलाही ख़तरे में विझो, पाण जी लाइफ खे, पर ॿियनि जी लाइफ खे। त पोइ ओड़ी सिचुएशन में असां इलाही शॉर्ट एक्टिंग मेडिसिन्स प्रिस्क्राइब कंदियूं आहियूं, जेके मूं तव्हांखे ॾिनी, ज़ोल्पीडेम या ज़ोपिक्लोन। हिते असां NHS में, UK में मोस्ट कॉमनली इहे प्रिस्क्राइब कंदा आहियूं। एंड मुंहिंजे ख़्याल में हाणे इहे पाकिस्तान में बि रेडीली अवेलेबल आहिनि इहे मेडिकेशन। हिकिड़ो ॿियो क्वेश्चन आहे डॉक्टर मेमन असां खां के पार्टिसिपेंट पुछियो आहे त इन जी इज़ देयर अ कट ऑफ एज़ फार एज़ द एज
at diagnosis. ॿारनि में इहो OCD diagnose थी थो सघे. कंहिं पुछो आहे कि I have a 7-year-old who's very particular about his or her towel. This side has to be used for the face. This side has to be. So is there a particular cutoff for age of diagnosis? I mean, most commonly it starts in your young life around the age of 20, 22 years. That is the most common time when somebody gets OCD or anxiety sort of problems. पर चाइल्ड्स जेको ॿार आहिनि उन्हनि में बि थिए थी, छो त मूं चाइल्ड सेक्रेटरी में 4 साल यूके में कमु कयो आहे ऐं मूं एंज़ाइटी या OCD या इलाही सारा केसिस ॾिठा आहिनि, त थिए थी बिल्कुलु. ऐं इवन मूं ॾिठो आहे 12-14 साल जे ॿारनि में बि मूं एंज़ाइटी या OCD या डिप्रेशन ॾिठो आहे, इलाही कॉमन हिते यूके में त ख़ासि करे आहे. पर उन में हिकिड़ो ॿियो फैक्टर उहो जिन तव्हां सुवाल पुछियो आहे हुनखे इहो एडवाइस कंदो हलां त OCD बाज़ औक़ात एज़ पर से उहा पाण कंडीशन न हूंदी आहे मरीज़ खे, उहो हिसो हूंदो आहे कंहिं ॿिए बीमारी जो. जेका वेस्टर्न कल्चर में असां वटि हिकिड़ी कॉमन कंडीशन थींदी आहे ASD, या असां ॿियनि लफ़्ज़नि में हुनखे ऑटिस्टिक स्पेक्ट्रम डिसऑर्डर चवंदा आहियूं. ज़ाहिर ॻाल्हि आउं डिटेल में नथो डिस्क्राइब करे सघां हुनखे, पर थी सघे थो उन ॿार में अगरि उहो एॾी फिक्सेशन आहे या हू एॾो ऑब्सेसिव या रिपीटेटिव हिकिड़ी पर्टिकुलर शइ ते आहे, त मुंहिंजे ख़्याल में उनजी थोड़ी ॿी बि असेसमेंट थियणु खपे त हैज़ ही और शी गॉट सम अदर फीचर्स एज़ वेल, whether they need some other help as well. So the important message is अगर तव्हांखे आहे सस्पेशन तव्हां पंहिंजे डॉक्टर सां ॻाल्हायो ऐं इवेल्युएट करायो. Absolutely. Absolutely. त डॉक्टर मेमन हुन खां पोइ उन्हनि फौरन हिकिड़ो सवाल कयो आहे, जंहिं इहो सवाल कयो हो, उन्हनि इहो चयो आहे त अगरि के मुंहिंजे ॿार खे OCD आहे त छा तव्हां चयो SSRI जो उहा ई मेडिकेशन ॿारनि लाइ बि यूज़ थींदी जो कि एडल्ट्स लाइ यूज़ थींदी आहे? A very good question. I must congratulate जंहिं पुछियो आहे इहो सवाल. त चाइल्ड जेको साइकेट्री में असां जेको सेफ या गाइडलाइन जेके असांखे अलाउ कनि थियूं एंटी डिप्रेसेंट जेके ॿिनी एंज़ाइटी ऐं डिप्रेशन जे लाइ असां यूज़ कंदा आहियूं, उहे यूके में असां सिर्फ़ु 2 असांखे लाइसेंस मेडिकेशन आहिनि, जंहिंमें हिकिड़ी सर्टलिन आहे, ॿी फ्लॉक्सटिन. इहे 2 मोस्ट कॉमन असां यूज़ कंदा आहियूं ऐं दे आर वेरी सेफ. अक्सर माण्हुनि खे इहो ख़दशो हूंदो आहे त यार ही नंढो ॿार हिन खे सर्टलिन ॾियां या फ्लॉक्सटिन, अलाए छा थी वञे, शायदि हिन जो दिमाग़ वधीक ख़राबु न थी वञे या सॼी उमिरि लाइ मुंहिंजो ॿारु हिन जो मोहताज न थी वञे. त अहिड़े क़िस्म जा वहम पालण जी का बि ज़रूरत कोन्हे. इलाही सेफ मेडिसिन्स आहिनि. असां इलाही रूटीनली कॉमनली यूके में प्रिस्क्राइब, मूं अलाए केतिरनि माण्हुनि खे प्रिस्क्राइब ॿारनि खे कई आहे हिते. त उहे साॻी फ्लॉक्सटिन ऐं सर्टलिन तव्हां अडल्ट्स में बि करे सघो था ऐं चिल्ड्रन में बि करे सघो था, ॿारनि में बि. ॿारनि में लाइसेंस 2 आहिनि इहे मेडिकेशन असां वटि. पर अगरि फॉर एग्ज़ाम्पल मूं 2 ट्राई कयूं ऐं मरीज़ जी कंडीशन ऐं सिम्टम इलाही सीवियर आहिनि, स्टिल ही और शी इज़ नॉट बेनिफिटिंग फ्रॉम दीज 2 मेडिकेशन, पोइ असां कॾहिं कॾहिं ऑफ लाइसेंस मेडिकेशन, यानी ऑफ लाइसेंस उहा जेका गाइडलाइंस मूंखे अलाउ नथी करे, पर पोइ असां पंहिंजी क्लिनिकल प्रैक्टिस जो एविडेंस ॾिसी ऐं वधीक पंहिंजे के अञा वधीक सीनियर डिपार्टमेंट जो चेयरमैन उन सां कंसल्ट करे कुझु ॿियूं मेडिसिन्स बि आहिनि जेके असां पोइ अहिड़ी सिचुएशन में ट्राई करे सघूं था. I hope I have answered the question. Okay. Maliha, do you have any questions on your end? Not on, no. Okay. So I would like, Mali, I would just like to wrap up the session by, again, maybe somebody might haven't understood what OCD is if they have joined late. So OCD के असां सिंधी में चऊं वहम जी बीमारी, उन में थींदो ई आहे त मरीज़ जे ज़हन में पंहिंजूं ई सोचूं ईंदियूं आहिनि जेके डिस्ट्रेसफुल हूंदियूं आहिनि या मरीज़ जे लाइ तकलीफ़ जह हूंदियूं आहिनि. ऐं मरीज़ चाहींदो आहे त इहे सोचूं मूंखे न अचनि छो त इहे मूंखे तकलीफ़ ॾियनि थियूं. उहे कंहिं बि हवाले सां सोचूं थी सघनि थियूं, पर रिपीटेडली ईंदियूं आहिनि, बार बार ईंदियूं आहिनि. उहे फैमिली जेके मेंबर जे मुतलिक़ थी सघनि थियूं, का नेगेटिव सोच थी सघे थी, मज़हब जे बारे में का नेगेटिव सोच थी सघे थी, साफ़ सुथराई जे हवाले सां थी सघे थी. कॉमन मिसाल मूं तव्हांखे ॾिनी हिकिड़ी एग्ज़ाम्पल, त अगरि मरीज़ खे बार बार इहो ख़्यालु अचे त मुंहिंजा हथ ख़राबु थी वञनि त जरासीम आहिनि, ऐं उन जे नतीजे में मरीज़ खे कंपल्शन थींदी आहे, यानी हुनखे इहा ज़रूरत महसूसु थींदी आहे त मूंखे हथ पंहिंजा धोइणा आहिनि, जेसिताईं न धोईंदो त हुनजी डिस्ट्रेस ख़तमु कोन्ह थींदी. ऐं हू वञी 50 खां 100 दफ़ा ॾींहं में हथ साफ़ कंदो, इवन एतिरे ताईं जो हथ हुनजा छिलजी या ख़राबु थी वेंदा. या हिकिड़ी मिसाल अहिड़ी तरह मूं तव्हांखे ॿुधायो, कंहिंखे इहो शक आहे त तालो हुनजो घर जो अलाए लॉक बंदि आहे या न, त उनजे लाइ हू बार बार वञी चेक कंदो 50 दफ़ा 100 दफ़ा त दरवाज़ो लॉक थियल आहे कोन्ह थियल आहे. ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं इहे अहिड़े क़िस्म जूं सोचूं बार बार अचनि ऐं हुननि जी ज़िंदगी इफेक्ट थियणु शुरू थी वञे, हुनजी पर्सनल सोशल फैमिली लाइफ इफेक्ट थियणु शुरू थी वञे, yes, then it is a problem and you need to consult somebody and you need to get the right help.
Okay, thank you for that excellent summary, and thank you for an excellent session, Dr. Mema. If we don't have any further questions, I think we can call it a day. It's a pleasure, and anytime if anybody else want to drop a question, maybe with Malhiya or Iram, I'm more than happy to help, and I'm more than happy to in future, if you need any help from me, I'm more than happy to support. Thank you very much, Ismail. Ji, Malia, go ahead. On this note, I would like to mention that I think Dr. Meman has worked with NHS and kuch Sindhi mein pamphlets about common psychiatric conditions उन जे बारे में लिखिया आहिनि ऐं उहे असांजे मेन साना Facebook page ते बि आहिनि. So if anyone wants to read something in Sindhi specifically, they can find it on our Facebook page. Just want to update on that note. Thank you for highlighting. I completely forgot that. Actually, Royal College of Psychiatry UK सां मूं गॾिजी हिकिड़ो असां प्रोजेक्ट कयो आहे, जंहिंमें रॉयल कॉलेज जेके ज़हनी बीमारियुनि जे मुतलिक़ जेके बि इंफॉर्मेशन आहे, आउं उनखे सिंधी में ट्रांसलेट करे उन्हनि जी ऑफिशियल वेबसाइट ते जेको पब्लिश करायां पियो, जंहिंमें डिप्रेशन जो मूं पहिरियों जेको आहे उन्हनि सां गॾिजी कमु कयो आहे, जेको मूं शेयर बि कयो पंहिंजे प्रोफाइल ते, ट्विटर ते या फेसबुक ते दोस्त ॾिसी सघनि था. पर उहो पब्लिक जे लाइ जेको होपफुली हिन कमिंग वीक में मंडे ऑनवर्ड्स वो अवेलेबल होंदो, तो को बि आम माण्हू उनखे एक्सेस करे सघंदो. जीअं ई उहो पब्लिक जे लाइ अवेलेबल थी वेंदो, तव्हां सां शेयर कंदुसि ऐं तव्हां उनखे भले पंहिंजे पेज ते शेयर कजो. इहो मूं स्टार्ट कयो आहे. इंशाल्लाह ताला मुंहिंजी उमेद आहे त जेके मोस्ट कॉमन कंडीशंस आहिनि उन्हनि जी ट्रांसलेशन करियां, ताकि माण्हू आसान सिंधी में ज़हनी बीमारियुनि जे मुतलिक़ सम्झी सघनि ऐं स्टिग्मेटाइज़ फील न कनि, ऐं दे फील ओपन एंड दे फील yes, it is a problem and I need to get help, I need to sort it out. Hopefully इन्हनि जे इंफॉर्मेशन खे मुंहिंजी कोशिशि हूंदी आऊं पब्लिश करायां न्यूज़पेपर्स में लोकल, ताकि असांजी सिंध में वधि में वधि आवाम उन्हनि खे पढ़ी सघे ऐं उन्हनि मां फ़ाइदो वठी सघे. वॾी महिरबानी. थैंक यू वेरी मच इस्माइल. थैंक यू वेरी मच मलीहा. ऐं मां तव्हां सभिनीनि खे जो असांखे फेसबुक ते ॾिसी रहिया आहिनि, जो असां सां गॾु हिन वक़्तु ज़ूम जी मीटिंग ते आहिनि, इहो सेशन लाइव फेसबुक ते आहे. अगरि बाद में तव्हां मां कोई बि सवाल करणु चाहे त तव्हां हुन सेशन जे हेठि, ऐं इट इज़ द सेशन इज़ विज़िबल टू एवरीबडी ऑन फेसबुक, तव्हां उहो सवाल करे सघो था ऐं असां उहो सवाल डॉक्टर इस्माइल खां पुछी ऐं हुनजो जवाबु ॾेई सघूं था, ऐं डॉक्टर इस्माइल पाण बि हुनजो जवाबु ॾेई सघनि था. थैंक यू वेरी मच इस्माइल वंस अगेन फॉर स्पेयरिंग टाइम, ऐं इंशाल्लाह असां फ्यूचर में बि गॾु रहंदासीं. थैंक यू. Inshallah. Thank you very much for having me. Okay. Allah Hafiz. Thank you, Maliha. You're welcome. Allah Hafiz. Yes.